सिंगर ना है, ठीक बा। एज ए एक्टर एगो काम करतानी, एज ए डांसर एगो काम करतानी, भोजपुरी भाषा के बड़ा करे के कोशिश करतानी। हमारा सिनेमा के इंडिया में ना इंडिया के बाहर के लोग ओकर तारीफ करेला। हमारा मौसा का लड़का यूट्यूबर नहीं खेलो, हमारा फुआ का लड़का नहीं खेलो, हमारा चाचा का लड़का आके हुए स्टार के गाली ना देला, ठीक बा। हम सब वर्ग के लोग के लेके चली ले। तारा लोग बोलला से एक जना बोला तेरे हम जे हमारे के गाड़ी देला ओकरो सम्मान दिले, लेकिन जे हमारा के गाड़ी देला ओकर हम सम्मान करी ले, जे हमारे के गाड़ी देला ओकर सम्मान ओजी होला। अंतर इतने बा कि हम सबका के कोशिश करी ले कि मिला के चली, बट तू लोग सुधरबा ना। हई हो गई, का हो गई है बेमतलब कुछ हो जाता है, हला कैसे हो जाई। अदना दिन से पीछे करत रहो हैं, करते ही बड़ा लो हमारे के तू लोग पीछे, और आज ले हम होते बनी। हम 2 महीना गावल का छोड़ देनी, लगल लो तू लोग मार्केट खत्म हो गया खेसारी का, तारा काला से हो जाई हैं। हमारे के प्यार करे वाला करोड़ों में लोग बा भाई। आपन देखो ना मार्केटवा, खेसारी लाल एक जगह ना रहले, खेसारी लाल यादव हर जगह। हाँ, और कहीं तू लोग सुना, अच्छा बात बा।